हम भी बेरा ना के करके मानने का। ओहो, ये तो चढ़्या हो सै, बूंदा बांदी आओगी। रै सै के कोई सै? कोई नहीं बोल रहा। और रांड का भी कोनी बेरा कड़ै जा रही। रै सुणै सै के? देख ले, कोई नहीं सुणता। बेरा ना कड़ै बिजली पड़ै सै। हाँ, आजा। कड़ै गई थी? थमने बेरा कोनी। तमने बेरा यो राम दे चढ़ना है, फिर लकड़ी भीज गई, गोसे भीज गए, और घर में यो सारा सामान पड़्या बाहर है। तने फुर्सत है कोनी हांडण तै? हांडण कोनी गई थी, किमे काम में जा रही थी मैं भी। के काम जा रही थी तू? वो पूछा करें ना परला बगड़ में, उड़ै गई थी मैं तो। टिंगर खातर। क्या खातर गई थी? उसका के सै हांडण नू? तो टिंगर कोनी ब्याह जा, जिद गई थी किमे पूछण ने, किमे आटे लाग रही हो। फिर के बताई? सारी बात बताने की होया करे के? हाँ, ना बताइए ना। और तू तो मानना भी कोनी उन बातां ने, मन्ने बेरा सै, पहले टोकेगा। मानूं के, उन बहू तेरी सै। हाँ, उनके जाके बस जा। अपने घर ने क्यों रहने? घर ने रहूं सूं, हैं? आड़ै के न्यारी गुरखाण खोद राखी सै? अरे 24 घंटे उनकी बात करी जाओ सो। एक बात बता, कोई रिश्तेदारां में जा, किते जावे, तो किते सगाई पताई होंगी, बुझा आली के बता ब्याह करवा देंगी। न्यू बता, रिश्तेदारी में किते जिक्र ए ना करया सके, हैं? सब ने कह राखी सै। अरे तो कोई न कोई तो डूबेगा, हो जाएगा फिर ना। और उसने दे के आई होगी 100-50। किते लाख 2 लाख दे के आई ना, 51 रुपये दे के आई सूं। खाली पूछा ना करवाया करें, अच्छी कोनी हो। 51 तो मेरे हिसाब से थोड़े दे के आई, 5-4 हजार दिया हुआ रे। जब मैं कौन सोचे, वो तेरी काकी लाग गया उसने 51 रुपये पकड़ा आई। ए भगवान, माणस 51 रुपये भी इतने घणे लाग सके, बहू आ जाएगी तो जमा न्याल हो जावांगे। खा ली ताती ताती रोटी बहू का हाथ की। है क्यों बेशरम हो रही सै? इसी ब्याह कराण आले हो ना, तो सारा गाम का ब्याह करवा दे। उसका टिंगर कुआरा हांडै सै, वा बड़ा को करवांदी ना। मैं तो न्यू पूछण गई थी किमे आंट लाग रही हो, किमे हो रहा हो छोरे का, किमे करवा रख्या हो। वो भगवान सै, वो तने बता देंगी, हैं, और तू हो जाएगी न्याल। रे भगवान का हाथ जोड़, मेरे बेटे का है ना, ब्याह करवा, हैं, मंदिर में जावे, हांडी जाएगी। सारे काम करूँ हूँ, पूजा पाठ भी करूँ हूँ, ठीक सै, प्रार्थना भी करूँ हूँ, फिर भी न्यू कहा करें धरती पर सब किमे सै, मानना तो, और ना मानना तो किमे कोनी। पाखंडी सैं सारे, सारे रुपये खचण के हैं। और बता दे तन दो चार टोटके, न्यू कर लिए, न्यू कर लिए, और 1100 लागेंगे, 5100 लागेंगे, और उसमें कड़ी तार के दिया, हैं, मानने कोनी लुगाई। रे एक एक रुपया जोड़ूं मैं तो, तने बेरा कितनी मेहनत करनी पड़े है। ना, मन्ने के बेरा, मैं के कदे किमे काम करया सै, सेती लागी कमाई, इतनी सुणा लाग रहा। कमाई सै, फिर कमाई तो खोण लाग रही सै। के खो दिया? खू तो ऊं ए जागा, जो टिंगर ना ब्याह गया तो। आपे मैं करूंगा दो चार जगह बात, ब्याह तो के। रहन दे ने। रहन दे जी, तो बात करूंगा। मन्ने तो लगा तूने आंट ला रखी सै। हाँ। फिर मैं लिकड़ के चली जाऊं। आंट अरे लिकड़न की कौन कह सै? रह जांदा हो तो। हाँ, दिखे सै की ढाल बात करे सै, कह दी तो चरड़ाट उठे सै। मन्ने नहीं लुगाई, मान जाएगी। हाँ ए माँ। हाँ। तू क्यां तै बरड़ाया करे, जितना अच्छा भला बेरा, मेरे बाबू मानना तो है कोनी किसे की। के बरड़ाऊं थी, धक्का तो गल में घली जा सै, किमे काम जाऊं तो बीच में टोक देगा। माँ, इतना बेरा है, मेरे बाबू की आदत खराब सै, तू है माड़ी नीची खैंच लिया करे, दोनों एक जिसे हो जो थम तो। मैं तो इस जिसी कोनी हूँ, फिर भी न्यू बता, यो छाती पै तेरा देवर बैठा, ब्याहणा सै कोनी ब्याहणा? माँ, ये ब्याहण नै न्यू किसकी बंदड़ी ल्यावां? कोई कड़े जिक्र चालेगा, कोई ढंग का टाबर दिखेगा, जिदे ल्याया जागा। हाँ, तू जिक्रा कर दे, तेरा मामा, फूफी में, रिश्तेदारी में, किते तो कोई छोरी होगी। माँ, जिक्र सारा करा हाँ, ये हर जगह न्यू कह दे हैं, बोले कि क्यों पेटला सा, बोले कि न्यू हो रहा, जणु तो पैंडा मूधा मार रखा है, हैं? शिकल देख ले तो न्यू लागे जणु तो घड़वे बजानिया है। बता मैं के कहूँ किसे ने? बेरा कोनी बेबे, सब ने इसमें तो कमी नजर आई जा सै, हैं? अच्छा काम करण लाग रहा, कोई ऐब कोनी इसमें। माँ, हर जगह कमाई काम ना आया करे, पर किम्मे तो हो, बेरा नी, ना तो इसने रहण का बेरा, ना इसने खाण का बेरा, उए होया हांड्या जा सुगला सा। बेबे, धक्का तो सुगला बेशक रही जाओ, बाकी ओढ़ण पहरण की कोई कमी तो सै कोनी घर में अपने। कोई बात कोनी माँ, ना टेंशन लेवे, बखत आण पे सारे काम हो जाएंगे। जरा इसके बेमाता ने लेख लिख रखे हैं ना, ओड़े जाके उघड़वा होगा, चाहे कितनी तान मार लियो। बेरा कोनी, इसके तो लेख के ढूंगे लिख रखे सै, भगवान जाने के गंगा में जो बो के आ रहा सै। कोई बात कोनी, बन जाएगा। अरे इस तै बड़े बड़े कुआरे हांडे हैं, इबे के बूढ़ा हो गया यो। ना, फिर भी न्यू कहा करें, आने हो सै ब्याहण का भी टेम लिकड़ जा, फिर कोई फायदा कोनी। माँ, ये बात आपां तो कोशिश कर सकां हाँ, हैं? अर देखी जागी ना, इतनी टेंशन लिया कर। बन जाएगा। चिंता तो सही, करूँ के, माँ सूं मैं तो, न्यू सोचूं तड़कै मर जाऊं, मेरा तो न्यूए रह जाओ बस। तेरी आ रही है लाकड़ी मुसाणां में। हद होगी। मेरा कोनी पाट्या करे, न्यू कहा करे, एक पाँव धरा और ए माँ, तू रहण दे, भुंडी ना बोले, ठीक सै, सांझ के काम कर लेण दे मन्नै। हे भगवान। आराम कर ले। ले मैं मंजवा दूंगी बर्तन तो, दे जान के पड़े सैं उड़ै लग। आपे मांज लूंगी। क्या ही काम का हाथ कोन लगाण दे। फिर नारन, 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 नारन। आपने देख ले, चाल मारणा झोट्टा की ढाल नू है। के भाई, कित जा है? के भाई, तै कित था बता? मैं तो संतू होरां कानी जा रहा था। बस ये संतू इतना पूरा पाट देंगे, इन्हें नू नहीं दिखता, घर ने भी थोड़ी बोलते रहे। पैर है, जूते रे पैंट लिकड़ जावा, नू नहीं बेरा कित धक्के खावे है। तू और के काम करूँ भाई, खेत का तू कर ले है, ठीक है, बाहर नौकरी पे तू चल जा है, जिस कमाण ला रहा हूँ तो मैं जरूरत की है काम करने की। अरे तो जद्दे तो कहूँ हूँ, मैं नौकरी पर इसी तीसी कराए जाऊँ तो कम से कम खेत तो संभाल लिया करे। और हाँ। इनमें बावला की डाले। अच्छा, मेरे कौन से टाबर पिलाने पड़े हैं? तू तो ब्याह रखा, करना पड़ेगा। दिक्कत या है तो सै तेरे टाबर पिलाने कोनी पड़ते। ये तेरा परथा हो जा, तेरा ब्याह हो जा, किते तेरे बालक हो जा, तो मेरी टेंशन खत्म हो जा। मैं उनके संतू होरां कै बैठूंगा ना, तो तेरा ब्याह हो जाएगा। हाँ, संतू की बेबे का ब्याह कर लिए तू, मारूंगा तेरा नासा पे। संतू भाई लागे तो मैं तो मारूंगा। ठीक सै, बड्डा भाई, भाई, सॉरी, के नाम लिया कर, भाभी कही थी, न्यू बोली, म्हारा गोबर गाबर गेर दिया कर, और मैं करवा दूंगी। उसका मामा की छोरी बताऊं। और मैं कहने लग रहा, अपना खेत का काम संभाल लिया कर, हम अपना आप कर देंगे, हम कोन दिखते तने। और तू मेरे की तो ब्याह करवा भाई, ठीक है, मेरे हिसाब से तो मेरे कर्मा में तो छोरी किते लेके हाँ, तेरे घर में तो भाभी भी कोनी, हाँ, तेरी भाभी का मौसी भी कोनी, और ना तेरी भाभी का मामा मामी है ना, उनने का न्यारे सै, वाए भाभी प्यारी सै तेरी। फिर तने बात करी भाभी तै? ना, गोबर खाऊं मैं, मेरे में दिमाग सही कोनी। ना, तू ये समझदार सै के, था कहीं ढोल सा पेट में हो जा चौड़ा। यार, इस पेट ने की छोड़िया हूँ यार, रोटी तो खाएगा, और मैं तो लस्सी पीऊँ ना, वा भी न्यू कहा तो मैं कसूती लागे है। थोड़ी बहुत देर रेस रास मारी आया कर, रेस भी हो रही है, खेत में जाएगा ना तो सब किम बराबर हो जाएगा। देख मेरा किस तरह वेट टूट गया, खेत में जाऊं जब तक। ठीक सै, चला जाया करूंगा। और भाई घर में टिक जाया कर, क्यों मेरे पहाड़ उठवा हुआ है, बराबर का हो रहा है, ठीक कोन लागेगा। ये नाश कर देंगे गाम वाले तेरा, बिठा बिठा तने प्यानी, फिर नू कहेगा भाई नू कह है, सीख लिए। कोनी मैं पीता, ठीक सै, तू इब क्यों पीटण ना हो रहा हमने? मैं नू सोचू सुधरे जा, बिना ही आठा है। सुनियो बता, बाबू क्या करना है? बाबू भी करना है सर, बाबू की लुगाई भी करना है। फिर तो भाई मैं उल्टा चले जाऊँ, ठीक हूँ। भीतर ना होते, चल, उल्टा चले आ जाऊंगा। और शाम ने भैंसा ने पानी प्या लइए, आन ते पहले। ताई। हाँ। कित जाण लाग रही है? ए बेटी, के जाण लाग रही? बाला धोरै जाऊं थी, सैते के बतला आऊंगी। घरां टाइम पास कोनी हो, क्यों? वो काम तो ममता किमे करण कोनी दे, करूं के? बढ़िया है ताई, बहू की ओड़ तै तन्नै सुख तो सै। हाँ बेटी, वो आई बात सै, इसकी ओड़ तो सुख सै। और तू छोड़ना का रिश्ता और हो जाना, मैं तो जमा गंगा नहाई हो जाऊं। न्यू कहूँ थी, थारा ही कोई छोरी हो चाचा में, ताऊ में, मामा फूफी में, तो बेटी करवा दे म्हारा अशोक का रिश्ता। ताई किसी बात करण लाग रही है, तमने बेरा तो है, इकलौती हूँ मैं। मैं थी और मैं उरे आ गई। अच्छा, तू तो ले एक सै तेरा माँ बाप का, फिर भी कोई तो होगी बगड़ में किते और निगाह पसार की देख बेटी, कोई हो तो टींगरी। हैं? और नहीं, मैं तो न्यू सोचू सूं, म्हारे तो टींगर के नाम की बेरा ने किते कद तक नांदी होगी, अक ना, अक बेरा ने जामण तै रहेगी लुगाई। ना ताई, इसी बात कोनी, किते तो पावेगी। ना, के पाओगी, मैं तो सब आगे जिक्रा करूं सूं प्रीति, सच्ची। कदे कदे तो शर्म भी आण लाग जा सै, मखा न्यू सोचेंगी बेरा ने, जो छोरा सक तो शाम का पाड़ सै, हैं? चलो कोई ना, मैं कहूंगी थारे बेटे ने। अच्छा। किते करेंगे निगाह। न्यू सै बेटी करवा दो, भला होगा थारा। और मेरी बेटी गुट्ठी बनवाऊंगी, रिश्ता करवाओगी तो। ताई, किसी बात करण लाग रही है? घर की घर में गुट्ठी पहरूंगी के मैं? बेटी, घर की घर की के बात होती? न्यू कहा करे बिचोला तो बिचोला यार, और बिचोले की गुट्ठी तो हमने बनवानी पहले ही उठ रखी सै। चिंता ना करे, रिश्ता करवा। ए ताई, इन बातां ने छोड़ ने, क्यों सारी हाण एक बात की सोच करी जाया करे? तो के करूं बेटा? करूंगी मैं थारे बेटे ते बात, किते ना किते तो कराएंगे। ए बेटी, वाए बात सै, रिश्ता करवा देगी, भगवान थारे जिंदगी लाओ, खेड़े बसो खूब, मैं तो न्यू ही चाहूँ सूं, हैं? न्यू सै, हो जाए ना बेटी, म्हारे बैठी बैठी थोड़ी सी सोच सी कोनी रह, बराबर के हो जाए दोनों भाई, तो न्यू कोनी रहोगी भाई, बस हम भी नहीं फिर हम हो जा, हमारा फर्ज उतर जा, हैं? ना, ना, ताई, इसी बात कोनी। अरे कर देंगे। फिर वो कित सै? मन तो मिले बहुत घणे दिन हो गए, के करे जा सूं? ताई, तमने बेरा तो है, घणे तो डटे कोनी, इन्ने उन्ने इन्ने ना हांडी जाए वे। ना, ये पहली तो आ जाया करता, अरे तो बहुत दिन हो गए मन तो देखे, के करूं? नी ना जाण का, मैं थारे घर पड़ जा सै बेटी दूर, थोड़े गोड्यां में दर्द रहण लग गया, जाया जा कोनी। ममता तो कह दे सै, माँ सब तै मिल्या कर, हांड्या कर, फिर मेरे पे ना लिकड़्या कर, अर किमे दो घड़ी सत्संग में चली जाऊं। सही कह ताई, कई दिन ना मिले न्यू तो। और? तमने तो टेम में ना लागे, कोई घर ने भी आ जाया करो। टेम टाम ना तो मन्ने काम तो किम्मी कोनी करणा न्यू तो बेटी, दे मैं न्यू क्यूकर कह दूं, बहू बतेरी भली सै ममता, किम्मी काम कोनी, पाणी का गिलास भी न्यू कह दे, ल्या बेटी, मैं नीचे तै ठा ल्यूंगी, ए मामा पकड़ा दूंगी, मेरा के बनेगा? हैं? फिर ताई आ जाया कर कोई घर ने, तमने बेरा तो है एकली रहवां हम। आऊंगी, के करूं, दूर पड़ जा, कोई साथ आली नी ने के मिल जा ना भाण भायली, के नी सत्संग हो, जित्तो थोड़ा लाग जा लोहा नाका। और तमने बेरा वो लक्की तो डटा है कोनी घर ने, थारे बेटी ने कह्या करो ना घर ने डट जा। कोई ना, कह दूंगी, मिलेगा जित ने, मन्ने कहूं और मन्ने ना मिल्या सै, हैं? अरे तू आ जाया कर घर कानी, हांडती फिरदी कुया तो आ जाओ है। ताई तू तो भाई बात सै भाई, भाई बात जान सा, हाड्डां में जवान बालक सो, थारे तो हाड गोडे चालै सै, चार डंग लागेंगी तेरी तो। ले ताई बेटी। तमने बेरा तो है, घर का हो जाए है, बाहर का हो जाए, खेत का हो जाए, फिर घेर का हो जाए है। कोई ना बेटी, काम तो ले होए जा सै। ले मैं जा आऊं बल्ला कने। ठीक सै, और आ जाइए घर कानी। हाँ, ठीक सै ताई। ठीक है। तो भाई। के है भाभी? के है भाभी? वो पाणी उबळण लाग रहा, डूब ले ने। फिर थम नहा लियो। माड़ी काळस उतर जेगी। और हो रही है, ब्याह कर द्यां, सगाई कर द्यां, इसकी आंख्यां की डीड़े कोनी लिकड़दी। लिकड़ रही है मेरी तो, ठीक सै। लिकड़ रही है मेरी तो। फिर तू नहा ले, ठीक है, तू भी काली थी आई जिद, हाँ। ये बाड़े पाउडर पाउडर लगाए के करे। अरे आहो, मार तो, मेरे तो थारे गाम का पाणी लग गया। सारी बात छोड़, पाउडर भी छोड़ दे और भी छोड़ दे सारी चीज। मेरे तो थारे गाम का पाणी लग गया। आज तो तेरा इतने सालां में क्या तो कोनी लग गया, आड़े गाम में होगा तू। फिर मैं तेरे की ढाल ये कोनी लगाता, ठीक है? एक एक घंटा तू मुंह न चोपड़ी जाओ है ना। फिर मुंह ना चोपड़ू तो तेरा भाई सामान दुआवे है। फिर? तेरे क्या तो भुगड़े हो रहे मेरे कान देख देख के। सही भुगड़े हो रहे सैं। फिर तन्ने दुआ ल्याऊं? तू तो टाइम पे ब्याह करागी। अरे तो टाइम पे ब्याह तो जिद होवेगा ऊँट है, जिद नहावेगा टाइम सिर, रू सिर रहेगा। यो पेट देखिए, जणु तो आज ए ब्याह होगा। किमे देख लिया कर, खाण पीण का, ओढ़ण पहरण का लखण राख, जिदे कोई बन्नो देगा तने। वो कड़े नी तेरा मोल की लुगाई आवे। मोल की भी लुगाई आवे अभी। फिर तू न्यू करे, तू ले ले के मेरा पेल लागे हुए, और तू न्यू कर मन्ने मोल की ल्या दे, साका तो मिटेगा। लुआ दे, यो भी थप्पा मारे। अब फलाने का छोरा कोनी ब्याह जाओ था, मोल की बहू ल्याया है, बेसिकला सा। एक बात बताऊं, 3 दिन के भीतर भीतर है ना, माँ ने 21,000 रुपये फूक दिए। क्या खातर बेरा है? क्या खातर? आज तो अशोक के नाम की सन्नक दरवानी है। अच्छा भाई, आज भला फलानी कढ़ाई लगानी है, अशोक का ब्याह हो जाएगा। चोखा भाई, आज लिकड़ी जगह गई थी, नारियल मंगाया है, चादरा मंगाया है, फलानी चीज मंगाई है। आखिरी में वे बेरा के बोले, नु बोले, "माता जी, ये दो जोड़े हाथ, थारे की तो पांच ईंट धरी जाओगी, यो ना ब्याह है जा।" और पांच ईंट धरी जाएंगे, हाँ। एक बात बताऊं? जब तम ब्याह नहीं करते हो ना, तो इस घर में दीवार खेंच लो। फिर? ठीक सै। मेरा हक बांट दो, मैं चाहे किसे ढाल के मैं करो, ठीक सै, ले आऊंगा कोई बूढ़ी ठेरी, सेकंड हैंड मिल जाए कोई ना कोई। तन्ने तो सेकंड हैंड छोड़, कोई थर्ड हैंड भी ना दे, कड़े चौड़ा हो रहा है, उम्र ली ली कड़े, मने दिखे है, आखिरी में मार पे पितरा आले पांच लत्ते लेवेगा तू। मैं तो को पांच लतड़े धरवाऊं थारे कने, ठीक है। मैं तो इब ना एक काम करूँ भाभी, कोनी उम्र लकड़ ली और भैंस ले आऊं पांच चार एक, डेयरी करूंगा, कम से कम लुगाई दूध लेने तो आ जाएंगी। हूँ तो नसीब में सै कोनी। हाँ, नुए लोगां की लुगाई छेड़िया जाइए। किसे दिन ने सुधाकर क्या खोसड़े पड़वाओगा, अब फलाने का छोरा है ना, ओड़ा लुगाई छेड़ा है डेयरी में। हाँ। ओ तीत है, टिक जे, ब्याह देंगे, शांति कर ले। कोई तो पावेगी लंगड़ी लुल्ली, कोई तो पावेगी आंधी बहरी। आज लग मन्ने कोई पड़ोस में कोई लुगाई छेड़ी है, हैं? कोई उलाना आया है छेड़न के नाम ते? हूँ चाहे ना मैं 100 ढाल काला बाजी हूँ, ठीक है, लेकिन इसे गलत काम ना करूँ मैं। और तम तो इसी इसी बात करने लाग जाओ। कोन्या करे। और के? हैं? हाँ? वा बिरजू की बहू गोबर थापे थी, उनका मंडेरा पे चढ़ चढ़ के क्या था देखा था? हाँ, मंडेरा पे चढ़ चढ़ के देखा था, अपनी छात पे बैठा था, वा न्यू बोली ताहला उठवा जा। फिर? फिर के? उठवाया? ताहला उठवा दिया, हाथ का हाथ भिड़ गया, मेरे तो एक मारया। हाँ। ठीक करया, उन तो पिटने जोगा। खड़े आ ले, नहा ले, बत्ता की लोई तारा है। भाभी, सच्ची बता ने, थारे गाम में कोनी के कोई छोरी? म्हारे गाम में लुगाई जामण तै रह ली। क्या था? तेरे नाम की सारी मर गई। म्हारे गाम में कोई छोरी कोनी तेरे खातर। फिर भाभी, थारे गाम में तो तेरी काकी कुकी पा जा, कोई सेकंड हैंड, कोई किसा खसम मर जाओ, ल्या दे, घाल ल्याऊंगा माला। अरे बेरुया, मेरी काकी ताई तेरी मौसी लागे है, बे ल्या जे। फिर क्या लागे है? ठीक है, मैं घर ना हूँ, नहीं हूँ ना, जिदिया ले उसने काकी कह ले, और मैं घर ना हूँ, जिदिया ले उसने देवरानी कह लिए। तेरे बना तो तेरे तो छोटी की। हाँ, सही है। और के, भाई आगे झगड़ा करिए इस बात का तू। मैं कूणी मारूंगी तेरे, 32 के 32 आऊंगे बारणे। लाग रहा कलोल करणे। मन्ने बेरा है, ठीक है, मैं नहा लूं। नहा ले, नहा ले। कहवे तो किमे ल्याऊं तेरे खातर। के? ओ, के कह्या करो उसने? वो कौन सा पत्थर हुआ है? तेरी किमे कालस उतर जे जी। उतर जाएगा। इसने क्यों पाड़े है? इसने क्यों पाड़े है? क्या भाभी, कागज से तो तेरी भाभी ना दहेज में मिले आयो। फिर कागज है, पाट जाए, क्या दिक्कत आवे है? इसका ना वो कवर ले आ। यो मैंने क्यों लगा रखा है, नू बेरा है? क्यों? यो देख, यो आड़े ते हाथ टिकेगा ने, यो आड़े ते काला होंदा चालेगा। भाभी, इतना काला भी ना हूँ, ठीक सै। बेकाम के ना मजाक ना बनाया कर तू। तू तो न्यू सोचे है अक बस यो घर में यो काला है। ना, तू काला कोनी, सारे घर के काले हैं। जा, नहा ले, कोई बात नहीं। और वो मेरी पजामी पड़ी थी, वा कड़े है? तू भी पजामी पहरण लग गया के? तो? थोड़े दिन में तेरी माँ की सलवार और पाड़ के खड़े हो जिए। फिर आम के शर्म सै, ठीक है। हो गया बेड़ा। वो तो उधर पता नहीं, पीतामण पहर के होली खेल ले है। वो तो बेरा नी के कर ले है। बूढ़े बडेरे की चाल जाया करदी। तेरा तो ऊं तो पहला ही कोनी ब्याह होंदा। और लोग नू कहेंगे, बोले, हांडे यो वाए बासा लुगाइयां में ताली पीटदा। बेकाम की बात मत ना करया कर, हाँ। हाँ, मैं बेकाम की बात करूँ हूँ। चाले भी देख कुकर है, जणु तो नाचणिया सै। सुनो। सुना के बात, नींद ए कोन लिकड़दी? ये गाने सुनाओगी? आहो, मैं तो कड़िया नी सिंगर। हटा ले भी पैर ने, जो मैं पसरे पड़या है। छाती भर दी भाई लुगाई ने, जीने कोन दे, 2 मिनट शांति ते सो ले आदमी, उठे पहुंच जाए, ठा के डांगर टेढ़ा। कोई बात कोनी, मन कौन थी। हाँ। आज तो छुट्टी। मन्ने बेरा किम किम काम होगा, पैर दाबण लाग रही। सुनो तो, मैं कौन थी। हाँ। देख, आलू के परांठे बना दूंगी। अच्छा। हाँ। अच्छा। अब काम कुम कर लियो, दोपहर बाद और बाजार में घुमा लिया। बिचवा लेना। बस। मैं भेज तो दूंगी, घुमा लेना। के ले आओगी बाजार में गए? दो एक सूट दुआ ले। दो और एक तो तीन हो गए, फिर तीन ना के करेगी? दो सूट दुआ ले और एक साड़ी दुआ ले, तीन है बतेरे। तेरे तीन ना तो काम कोन चाले, घर में और भी सै। तो मन्ने ही दुआ के ले आओगा, और किसने दुआ के ले आओगा? वो तेरा देवर कोनी, तेरे दो सूट आऊंगे, उससे पहले उसकी दो जींस चाहिए। कुछ कोना, जिद्दे तो मैं तन्ने कहूँ हूँ। मेरी बात सुने, थोड़ी बहुत देर घर में रहा कर, ठीक सै? मौका लागदे नू बाट देखे, कद घर में पावर, उसे टाइम में चले ना बाजार में। हफ्ता में एक दिन तो छुट्टी लागे है, हर महीना में एक बार मैं टोकूं हूँ, उसे दिन पहला 70 बात सुनाऊंगा। अरे। तू तो असली आदमी सै, बकरी दूध तो दे है, पर मिंगण करके दे है, काम तो करे है, पर रो रो के करे है। तू मेरी बात सुन ले, मैं तो भगवान का धन्यवाद करूँ हूँ कि मेरे ती हफ्ता में एक दिन की छुट्टी मिले है। जै मन्ने हफ्ता में 7 दिन की छुट्टी मिले, तो 7 दिन कौन तन्ने बाजार में लेके जा? तो कौन लेके चला तू? मतलब ही कोन बनता। खा ले फिर तू भी आलू के परांठे। है, मत बना, मैं तो रोटी खा लूंगा। माँ, आलू के परांठे बना। चुप हो जा। ना लगा ना बोल, ये बता बनेंगे कि नहीं बनेंगे? कोई बात नहीं। बनेंगे कि नहीं बनेंगे, नू बता पहले। बन जाएंगे तो। बन जाएंगे ना? हाँ, तो बस तो फिर। तो पानी ना मारे मेरे इतना यार, मैं दुआ लूंगा सूट, ठीक सै, सूट चाहिए तन्ने। पानी मारना। हांगा ना दिखा घणा, नहीं टाले भी कर दूंगा। ना। बड़ा पैर दाब पर ऊपर। अच्छे। तेज दाब थोड़े, दब कोन रहे। हाँ, नू। एक सूट आओगा जब तक, चैन होगा जब तक। अच्छा, नू तो तू सांझ ही पैर बुचवाया जाइए, सवेरे फिर नू कहती मैं ड्यूटी का टाइम हो गया। अच्छा, नू बता, छोड़ इसने तो, पैसे कितने मन्ने दिए तेरे ते? 20,000 रुपये। अलमारी में धरे हैं। तो वे काढ़ ले एक तो, ठीक है, 15,000 रुपये तो मन्ने दे दे, और 5,000 रुपये दे दी माँ ने, और 5,000 रुपये दुकान वाला ने दिया होगी, 2 महीने के रुपये हो रहे हैं उसके। अच्छा, 15,000 तो तू ले जा, 5,000 मैं माँ ने दे दूं, फिर मेरे सूट क्यां में कुआऊंगी? देख किसा मुंह बना लिया सूर बरगा। अरे 15,000 में का तन्ने दुआ के ल्याऊंगा सूट, तेरा तो जी लिकड़ जा सै। ठीक सै फिर। ठीक सै। एक तो कॉफी बना दे बढ़िया ही, और फिर परांठे बना दे, दही मंगा ले प्रधान जी पे, ठीक सै, और फिर खवा के फिर चलांगे। ठीक सै। और उन्हें एक परांठा दे दी नी, दही कोन ल्याओ। खुआ के भी ल्याओगा किमे? हाँ, गोबर खुआ दूं बड़ा तने। के भी ल्याओगा किमे? माए, यो देख, ये नू कहे गोबर खा ले। तो सच्चाई है, माँ के करेगी, माँ ले देगी भैंस का ठा के। गोडा तभी जमा ना चाल्या जांदा ही तो। कसता इधर उधर। ताई। प्रीति। हाँ ताई, और ठीक ठाक? ए, ठीक सूं, तेरी सुना, ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं। और गोडा का दर्द कम होया के नहीं? ना, एक ये दर्द कम होता, घणा और हो गया। फिर दवाई? ए बेटी, दवाई तो ले आई सै। तन्ने बेरा ही सै, बुढ़ापा आ गया, गोड्या में दर्द नहीं रहना, सागा को और घणा हो जाएगा। चल कोई ना ताई, हो जाएगा आराम। मैं नू कहूँ थी, अशोक की किते बात होई के? ना ए बेटी, हम तो सारा हांड लिए, कित्ते को बात बणी सै नी बे, इसका रिश्ता हो जा तो जमा न्याल हो जावां, तो गंगा नहाए हो जावां। ताई, बात तो तू ठीक कहण लाग रही है। के करूं, मैं तो तन्ने भी कहूं थी, अर तू न्यू कह थी, ताई कहूंगी दिखां लक्की ने, किन्ने करवा देगा रिश्ता, करा था के जिक्रा? ताई, मैंने कही थी उनते। फिर के बोले? और मैंने जिक्र भी करया था, फिर हाँ तो कर दी थी उनने। हाँ कर दी थी? हाँ। चलो ठीक सै, हांडे फिरे सै वो तो, के बेरा करवाए दे रिश्ता। तमने बेरा तो है, उसके हाथ में सारी चीज है। तो सारी चीज सै, वाही बात तो फिर दूरी क्यां की? न्यू कहा करे। इब भी आई थी। अच्छा। ठीक सै ना बेबे? हाँ, ठीक ठाक है। अच्छा। फिर कह दे उसने, न्यू कह ताई धोरै जा आया, याद करे थी तन्ने। मैंने कही तो थी, फिर आया ना के वो घर कानी? ना ए, मेरे धोरै तो को आया सै ना। कोई बात कोन्या, फिर चाल रहा होगा जी, पहुंच जेगा अलग अलग। देख ले ताई, एक तारी हम मदद कराण लाग रहे हैं और ऊपर तै हास्य करे या। कोई बात नहीं बेटी, मजाक करने की आदत सै इसकी तो। ठीक, बुरा ना मान इसकी बात का, या तो मेरे गेल भी नहीं लगी। उसके मुंह पे ना कह दियो, पाछे रिश्ता भी ना कराओ वो। गुट्ठी पिरा देंगे, आच्छी भार आसी। फिर एक बात बताऊं, सुनार कै तो बेबे गेल ले जाणा पड़ेगा। क्यों, आंगली तो ओड ओड़ सै, गुट्ठी तो आवे कोनी आंगली में। बेबे, गुट्ठी की बात कोनी, ओड़े तो निरे रुपये लागेंगे। हाय, निरे रुपये? हाँ ताई, निरे रुपये चाहिए। इब देख ले थारा जी माने तो। माँ, कोई बात कोनी, जब लक्की पे ना आया जांदा तो के हो गया? हांडदे फिरदे थम जाओ, काम अपना सै, तो जाणा भी अपने पड़ेगा। या बात भी ठीक है बेटी, कोई ना, मैं जा आऊंगी फिर। नू तो तमने देख लिया, कित रिश्ता ना होया, इतने में उसकी उम्र कट जाएगी, फिर कती भी ना होगा। माई, वाह बात सै, ब्याणा ही ब्याणा है। और जितने रुपये आड़े, वाह बात है, पार्टी पर लोगां ने खुआण पे द्यांगे, उतने पीसे में अपणा बहू आ जाएगा, अपने का ढूंढ बस जेगा, बात खत्म। या बात तो ले तेरी सही सै, फिर भी न्यू कहूं थी, मोल की ल्यावांगे, बसा तो देगी ना सुथरी ढाल। माँ, मोल की ल्या ल्या के देश का बस रहा है, के अपणी ए बाजेगी, हैं? बस जेगा सुथरी ढाल, बसण आली होणी चाहिए और बसाणिया होणा चाहिए। ठीक सै ले, न्यू सै, अपणे मन की मन में तो कोनी रहोगी। बस। छोरा का घर बस जाएगा। या ही तो कहूँ ताई, तम ढील मत ना करो, तम कहो तो मैं उससे बात कर लूंगी, थारे बेटे से। ना, बात भी कर लिए और मैं आ भी जाऊंगी। भाई बात सै, काम तो बेबे म्हारा ए सै। जिद्दे तो कहूँ हूँ। चाल ताई, तू मेरे गेले चाल पड़े फिर। बेटी, गेल तो कोन चालूं, एक बार तेरे ताऊ तै बात करूंगी और छोरे तै भी तो बात करनी पड़ेगी घर में। हाँ ताई, ठीक सै, जिस तरह तमने ठीक लागे उस तरह कर लियो। कोई बात कोनी, मैं भेज दूंगी माँ ने, बतला आओगी। माँ, तम बतलाओ इतने, मैं चाह तो बना दूं। ना, तू के चाह प्याऊ थी, कितनी बार होगी? ओहो, तू तो चिरमटी सी बुरा ए बहुत मानने है, डटी रो। देख ले ताई। या है ना अपनी बात सुनने लगी, न्यू है, इसका भी तो चाह है देवर के ब्याह का। चल ठीक सै ताई, मैं चालू। चालू क्यों, चाह पी के जाइए, बनान गई वा इब तो। ताई वो बिरच जागा इतने में। ए बेटी, बिरचण ने वो बालक सै किमे, न्यू बदनाम करी जा सै तू तो उसने। ना ताई, देख, मैं तेरे तै बता दी है, इतने ठीक लागे तो कर लिए तू। इतना बुरा हाल कर दिया बाबू उसका मार मार के संजय का, बस पूछे ना। अरे के बात हुई, क्यां तै मारी? बेरा कोन तमने उसका, दारू पी के किमे न किमे छेड़छाड़ कर दे है। को बस स्टैंड पर छोरी छारी खड़ी होगी, बोल गया होगा उसतै फालतू। ना ठीक करया ससुरे की, अच्छी मुंजाई करनी थी ढाल के। मैं तो कहूँ था रामफल ताऊ ने। हाँ। मैं ताऊ तने औलाद जरूर जाम दी, पर बिना औलाद का ले लेता न तो सही था तू। अरे वो रामफल भी के करे भाई, औलाद बिगड़ जाए जी। हैं, उस छोरे ने सोचनी चाहिए, वो के टब्बर सै। अब तू के कहण लाग रहा? एक बात बताओ, इब चलो ठीक सै, म्हारे में तो ऐब कोनी, नी रामफल ताऊ कम दारू पिया करता? अरे हाँ, वो है तो कहा कर, बोले भाई, माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा बालक जिसा देखेगा, उसा बरतेगा। वे आदत होगी उनकी भी। वो छोटला नू सुधर गया, वो बाहर लिकड़ गया बचपन में। हाँ, तो इनमें रहा कोनी ना, वो बिगड़ गया रे। नहीं, इसका तो रुक्का पूरा गाम में है, संजय का तो। पूरा के मन कुसू, इनने तो बेइज्जती ते भी डर कोन लगता। अरे तम के करण लाग रहे सो? नू बताओ, उसका क्या नाम है अपना, उसतै बात हुई थी मेरी। किससे? राकेश तै। हाँ। दागा वाला तै। उसतै रिश्ता कही थी मैंने अपने भाई की। अच्छा, के बोल्या? क्या बता, नू बोला, देखांगे, एक देखी थी भाई, वे गए नाट। नू कह दे भाई, कोनी नू कह दे यार, पक्का काम करवा के नू देखांगे नाटगी, नू काम थोड़ी चल रहा सै। और देख नू सै भाई, दोनों इतो तो ब्याह ही दिया, यो और ब्याह जा, दोनों भाई बराबर के हो जाओ, म्हारा फर्ज पूरा होवे। बाबू, मैं भी नू सोचू हूँ, छोटा है, समझदार बहू आ जा तो सही घर बस जाए इसका, इसका दिमाग का बेरा है तमने। अरे बेटा, मैं भी नू चाहूँ सूं, ब्याह था के ने निपराम होवा, हैं, नहीं तो म्हारा तो दिन रात चिंता लगी रहे, मन्ने तो रात ने नींद भी ना आंदी। नींद ना तो बाबू पूरी करया करो। नहीं, तबीयत खराब हो जाएगी, ज्यादा दिक्कत हो जाएगी, डॉक्टर के पड़ा रहना पड़ेगा। करां, चिंता तो मन्ने लागे सै, कुआड़ बदलवाने पड़े गेट के, मेरा सगाई आला कोई भीतरे कोनी बड़दा। कट्ठे मिल गए दोनों। के बतलावां थे माँ, वो है भाई आली टेंशन और हमने के उरे इलेक्शन लड़ने सै। वो आई थी लक्की आली बहू। वो के कह थी? रिश्ते की कहो थी। उनका, वा किसका रिश्ता करवावै है? वो लक्की करवाण की कहो था। फिर नू बोली, भाई, रुपये लागेंगे उड़े तो। रुपये? हाँ। अरे, रिश्ते में रुपये लग गया करे सै। बाबू, या कोई नई बात सै के, उसका बेरा कोनी तमने लक्की का? हाँ, बेरा तो सै। फिर वो करवावे इस तरह रुपया में काम, वो बिना रुपया मुफ्त भी कोनी चिड़िया। अरे, मैं समझ गया। फिर के बात होगी? वो मोल की कहंदी होगी तू। हाँ। अरे, एक बात बताऊं स्याणी, समाज में ब्याह करां, मोल क्या का इसा काम सै, बेरा कोनी, घर बसावे, नहीं बसावे बाबू, लत बजाए पावे, सौ बात। अरे रहण दे, आधा गाम बस रहा। अरे आधा गाम, को भाषा मिले ना, को बोली मिले ना, और घर की कूण है ना, थूक थूक के लाल बना देगी। बाबू, जरूरी थोड़ी तुमने बिहार के लेने। अरे तो उड़े तै आंदी और कड़े तै आऊं सै। बाबू, अरे दे रखे हैं, मैं बताऊं, ये मजबूरी के फायदे होया करे। अरे मजबूरी के थे भाई, म्हारे तो जचे कोनी, कदे देखे कोनी। सुनो, मेरी बात सुनो। ना होगा तो क्या कर लियो? माँ, मेरी सुन ले, समझा तो दूं बाबू ने किस तरह होया करे। बाबू मोल की बहू ने नू सोचा है, पैसे दिए बहू ले आए। मेरा बाबू क्या करे, जिस तरह अपने के है, अपना छोरी ब्याह हुआ ना, तो रुपया आपा खुद लगा दे। हाँ। अच्छा, वे किस तरह होया करे, उनका ब्योंत कोनी होता माँ बाप का। अच्छा। तो उन तक ये छोरा वाले रुपये दे दे हैं, उन रुपया तो वे ब्याह कर दे हैं। यो होया करे। अच्छा, नू बात है। अपने पीछे अपना पहला। अरे नू कह देनो गरीब सै। मेरे यार, सीधी बात है। नू ये हुआ बाबू, तो फेर आंट कोनी, गरीब लियावांगे आपी तो, गरीब घर का बालक सै ना, दाऊं सुथरी ढाल कमाओगा, दाऊं सुथरी ढाल रहेगा, कहांगे वो माननेगा। हाँ। 500 रुपये दिए। 500 रुपये? जूते ले आऊंगा यार, जूते टूट गए। जूते मैं ले दूंगा, बैठ जा आराम से। अरे रुपये तो दे देंगे। बाबू बैठ जाने दे ना, बैठ जा, बात करां, उरा आ जा। उरा। तू थोड़ा सा। के बात करनी है? इस तो पूछण ना माई, इस तो सफाई ले होगी, इसी जो तो है। चाहे आधी रात में ले दो, नहीं तो बंदड़ी तैयार सै अगला, पूछ ले। अरे तेरा ब्याह हुआ के? हाँ। ते मैं कोना अड़दा तो। है टिंगर, देख से जमा शर्म कोन्या, तेरा बड्डा भाई बैठा, तेरी माँ बैठी, मैं बैठा, देख के राजी हुआ सै, ब्याह का नाम लेंदी। फिर बाबू थारा तो हो रहा है, और मेरा हो जाएगा तो मैं बराबर का आ जाऊंगा। सुन ले बाबू। सुन ली, बराबर का करां थे, हैं? और फिर नू हमारी जिम्मेवारी खत्म हो जाए बेटा। फिर कौन सा गाम है छोरी? जा, गाम तो बाद में बता दें इतना। वो बैठ जा, मैं ले दूंगा भीतर, रोटी खा ले जा, जूते अपना आप। देख के 500 रुपया में जी लगेगा तारा, हाँ। अरे 1000 के ले दूंगा जूते, क्यों टेंशन ले रहा है तू? 500 दे का होगा बाबू, 100 रुपया जूते ले आओगा, पागल बना देंगे। और इन्हें बेरा है, कौन तू ही लेके दिए। एक काम कर, हाँ। बाबू ने ले जा, ते जा और बात कर के आओ ढंग से। लक्की दो। हाँ। ठीक है, बात तो। अरे, वो कितने के रुपये लागेंगे, नू तो बता। अब बाबू, किमें लाग गए, बूझ लियो, मन्ने के बेरा, मैं रिश्ते का नानू। ब्याह करांगे, जिद भी कितने के रुपये लाग जा सै, हैं? 5-7 लाख रुपये तो लग गए जा। फिर 1-2 लाख रुपये की भी लाग देंगे, इसे के मेरे जान मत हो। कोई ना, माँ चली तो जाई, उरे बैठे तम बर्थे कराओगे के? थारा बस चाले तो रात आते तेरे बहू भी आ जाएंगे, बालक भी हो जाएंगे। और शिव, वो के बोले उन्हें, पाताल लोक, पाताल लोक के होया करे, वो स्वर्ग लोक के होया करे बाबू? अरे स्वर्ग लोक हो सै, बेटा नू सोचा थे, सात पीढ़ी की नीम हो सै, ब्याह ना नू खेल खुले कोनी, अक भाई ब्याह दिए, सोच समझ के काम करने पड़े। तो मैं क्या अतर भेजूं तमने उठे बाबू, पजेब कोनी बनानी जाके, उठे जाके उनते ये तसल्ली कर कहानी सै। तन्ने ये तो कहो है, दाऊ पूछता सा यो बेरा। सुनो सो कोनी, 24 घंटे दिमाग खोल के रखो। मैं जाके आऊं भाई, इब करना ही पड़ेगा स्याणी। हैं? चलो फिर, ठीक ना करो। चाल, चल लांगे। कि नहीं, चला जागा ना, बाटे देखी। अरे जान न तो के अमेरिका जागा ससुरा, उड़े गुर्दा हंडी पाई जा, गाला में हंडी। और देख ले, 1 घंटा हो गया, अड़ै मन्नै बाट देखते नै, और के बेरा कोई एक जारी होगी, आके देंदी हो तो घर में, के बेरा कड़ै कड़ै है, फोन भी क्या मिला ली, ठांदे भी तो कोन्या। कित गड़ू थी, उरे थी। और फोन कित सै तेरा? फोन तो घर नै धरया है। के बात, घर नै धरण खातर ले रख्या वो? कै फोन मिला लिए, गैल तो राख लिया करे। तो फोन ठाई ठाई हांडूंगी, सुथरी लागूंगी फिर? क्यों? फोन ठा जो सुथरा ना लाग्या करे। और तू जा कड़ै रही थी, नू बता। ताई कन जा रही थी। क्यों? ताई कानी आम भूरे है? के करण गई थी? आम ना भूरे। फिर? थारे काम खातर गई थी। मेरा काम मैंने के उड़ै? वो थारा भाई कोनी के अशोक? हाँ। उसका रिश्ता खातर। तो मैंने कह दी कि थारा बेटा करवाया करे, वो करवा देंगे। हाँ, जमा पक्की करके आई हूँ। गेल गेल आण लाग रहे बुड्ढा बुड्ढी। मेरी बात सुन लो। और किते चल मत जाइयो, कदे वे आऊं और तम ना पाओ घर नै। मैं तो किते कोन जाऊं, और या बात सुनकर जमा ए ना जाऊं। हाँ, ध्यान रखियो। नू तो मैं उन्हें कह आई थी, बोले, थारी ना मोटी गुट्ठी करा देंगे। मैं नाटगी। क्यों नाटगी? तो गुट्ठी थोड़ी देवांगे। तो के? मैंने उनते कह दी रुपया की। रुपये और गुट्ठी दोनों चढ़ांगे, उनका रिश्ता कोनी होंदा। और इब करा देंगे ना। ये तेरे हाथ देखिए, कित होगी इनमें गुट्ठी, गुट्ठी पहरेगा। इनमें गुट्ठी ना आवे। तो कित होगी गुट्ठी? गुट्ठी में तो, गुट्ठी तो मेरे नाप की आओगी ना। ठीक सै, तू पहर लिए, तन्ने पहरी, मन्ने पहरी, एक ए बात सै। और रुपये भी चढ़ांगे उन पर, तू टेंशन ना ले। जा तू तैयार हो ले। रुपये की तो मन्ने कहती थी। ठीक सै। चल ठीक सै, तो मैं तैयार हो लूँ, उनकी बाट देख लियो तने। जाइयो मत किते। और चा चढ़ा दिए, आंदे। हाँ, ठीक सै। बुड्ढा बुड्ढी तो राजी हो जाएगी। चलो, ये काम तो सुथरा हो गया, दिहाड़ी तो लिकड़िया होगी। और के बेरा इब जो ले आया, या ए पसंद आ जा। छोरी तो ठीक सै, अच्छी दिहाड़ी बन जाएगी। और सुणै है के? वा भीतर मैडम बैठी, उसतै चाय पाणी बूझ लिए और तैयार कर दे उन्हें। अरे व्यापारी। राम राम ताऊ। राम राम। राम राम बेटा। आ जाओ, बैठो। अरे तू तो अच्छा व्यापारी होया, पावे कोनी घर नै, मैं तो कई बार आ लिया। के करां ताऊ, जाणा पड़े है। आज चार दिन में बड़्या हूँ घर नै। अरे कड़ै जा रहा था? यूपी। यूपी? हाँ। अरे तेरे तै एक काम कही थी, वो नहीं कर सक्या तू, हैं? और म्हारी जुत्ती तुड़ा दी तने। ताऊ, इब राजी हो जाएगा तै। तेरा ए काम करण जा रहा था चार दिन तै। अच्छा रे बेटा। हाँ। चलो, बन गया ये काम? बात हो गया। बन गया, बस इब थारी बाट सै, पसंद आनी चाहिए छोरी। अरे पसंद ए सै, छोरी का के भुंडा होता बावला। हाँ। हैं? बस इब दिखा दे, हाँ। सुणै है के? चा लिया ताऊ तैयार खातर। ना बेटा, चाह ना तो रहन दे, पी के आए सां। हाँ, तो बस तेरे तै मिलण आए हाँ। मैं कहा पूछ ल्यां, और कह के आई थी प्रीति, न्यू बोली आज ये थारे बेटा तै बात कर लियो, ताई मन्ने कह राखी सै रिश्ते की। अरे मिलण के आए सां, तू न्यू सोच ले, छोरा खातर बहू लेण आए सां हम तो। तो मन्ने बेरा है थारा। हाँ, फिर? बिना काम तो थम आओ ए कोन्या कदी, संभालो हो तम। तू पावै भी सै, तेरा पाए कोटी कन, तै लाग रहा रुपये कमाण में, तू न्यू बता इबे। कै रुपया में बात बनेगी, बात पा जा। रुपये तो ताऊ देख लियो, घर की बात सै अपनी तो, और किमे छोरी तो देख लियो तम। अरे देख लेंगे, पहले रुपये तो बताओगा कितने। न्यू है, थोड़ा बहुत बंदोबस्त तो करना ही पड़े सै। हाँ। रुपये तो ताऊ 5 लाख लागेंगे। ए, 5 लाख? थोड़े है के? और थोड़े बता दिए, मैं तो मखा 10-12 लाख बताओगा। ना ताऊ, अपने तो घर की बात सै, इतने क्या ना बतावां थी। ले, 5 लाख का जुगाड़ तो कर दे, 5 लाख तो मेरे पास तैयार धरे सैं। बस तो सारा काम बन गया, समझो। मेरी बात सुणो, ब्याह करा ने तो रुपये लागर 15 लाख। हाँ। 10 तोले तो सोना चढ़ाना पड़ा, 8 लाख का तो सोना सोना हो जाए। और इसका किमे चढ़ाना ना पड़े, इसका किमे चढ़्या पावो और तार। चल बेटा, वा बात तो ठीक सै, वा दिखा तो दे, किसी से एक बार निगाह में काढ ल्यां। तो फिर क्यूंकर कर यार, बुला ले। अरे देख लियो ताऊ, ये तो थारी ए सै, बुलाऊं हूँ मैं। सुणै है के? लेके आइए छोरी ने। और सुणा, ठीक सै ना? ताऊ बढ़िया। ठीक सै बेटा, तेरा धंधा भी सही सै। धंधा तो के ठीक सै ताऊ, कर रहे हैं टाइम पास। घर बस जा लोगां के। और के? काम करना। हाँ, वो तो इसने कोई दिहाड़ी पे भी कोनी ले जा। राम राम जी। राम राम। या इसकी? या ए सै। और की परी ल्याऊं थारे खातर। हाँ, हाँ, ना, सही सै भाई। सुथरी सै छोरी तो। ठीक सै। एक कमी सै जमा। और लंबी ठड्डी, भूरी। बस तो। हाँ, सही, बढ़िया काम। सही जोट मिलेगी। ठीक सै। ले जा। पसंद सै म्हारे। हाँ? हाँ, तो वैसे ब्याह वाला काम कर लियो सारे दिन ही। हाँ, तो ब्याह ना तैयार सां हम तो। ये ले, चाल तेरे रुपये गिणवा दूं। चाल ताऊ। आ जा, खड़े। की तो गुट्ठी बनवा दो। गुट्ठी, इसका आओ सै गुट्ठी, आंगली तो मुड़ी पड़ी सै। चैन बना दे फिर। तेरा हार। आ जा व्यापारी, यो काम ठीक कर। बापू, इसने व्यापारी बना है। ठीक है, इसने तो मेरा घर बसा दिया। बसा, जिससे कौन लाग रहा है, सब कह जोगा कर दिया इसने। हाँ, लाड कोनी, छोरा ना। माँ। हाँ, ठीक सै। जाओ, मैं जाऊँ बैठक में। मेरी चाय पहुंचा दी भाई उठे। पहुंचा देंगे। बैठ जाओ। आ गया माँ। जरूर है, फोटो खिंचवाओ, बिठा ले। बिठा तो ले ताई। बिठा ले। तो फिर इसी इसने बैठा लो, मन्ने बैठाओगे के? तुम भी बैठ जाओ। रहो भी। हाँ बेटी, काम कुम सारा करना तन्ने घर का। तू काम की टेंशन ना ले, सारा काम करा है, डांगर ढोरा का, घर का, सब किमे करवा दी सही। अच्छा रे। ना। क्या सै बता? हाँ, सही कहण लाग रही हो, जब भी तो कहूँ मैं। इसी तो कोई जरूरत ही कोनी माँ, इतना तो मैं ही कर ल्यूंगी। हर ठीक सै, घर बंध गया सुथरी ढाल। अर देख, या तो हमारी रसोई, अर ये दो कमरे सै, ठीक है? अर तन्ने किसे भी चीज की जरूरत हो ना, मन्ने बता दिए, ठीक सै? ठीक सै भैया। हाँ माँ, ये भी ना भीतर ले जाऊं, लत्ते लत्ते बदल लेगी, दुखी हो रही होगी। हाँ, ले जा भीतर तो। है ना? और देखे, टूम टाम पहरा दिए इसने, पहर लेगी। कोई बात सुथरी लागेगी। टूम इससे की सै। अर न्यू है, लत्ते छिंदरे बदल के ना कर लेगी आराम, इतने मैं रोटी आला कर लूंगी, दिन छिपे है। या बात भी सही कहा। अर बेटी न्यू बता, म्हारा घर पसंद आया के तेरे? ना, बढ़िया है घर में तो। ठीक सै। किमे नी माँ, तू भी आंदे किसी किसी बात पूछण लागी, याणी स्याणी सा टाबर सै, इसने के बेरा। फिर भी पूछणी तो चाहिए ना मन की बात। और ताई, हाँ। नू ना सोचा कर, कोनी बूझणी। ये तो थारी बहू है यार, तम तो पूछो ए इस पे। और तो जब मैं पूछण लाग रही हूँ, ममता टोकै है ना। अरे बेबे, पूछणी तो पड़ेगी। ये तो आड़े रहेगी, या के कड़े जा है, रोज पूछी जाइए नई नई बात। तन्ने बड़ी मेर। तमने पूछणी है, तम बूझोगे वे। डट जे तू, डट जे। बड़ा हवेली के भाग तो सिक्का टूट गया होगा। बात आ रही है तने, मुड्ढी सा तू। ले जाए ना भीतर, नाम जाने की जरूरत नहीं है। अच्छा। यो तो मोतिया महंगा हो रहा है, यो के मिल्या करे घर ना कदे। नू के बेरा है, यो ब्याह मेरे कारण ही हुआ है। हाँ। इन्हें ना बेरा ने इस बात का। इब के करां, गोदी ठाके एक बार गाम में कोन डाल्या मैं तने। यो काम तो करण का था, पहले करे ही। ए भगवान, तने बेरा तो रेड़ू में बिठाणा पड़ेगा। आदत सै, देख ले, बिला गई। इब चा चू बना ले। हाँ, चल। देख स्याणी, माँ ने भाभी ने तेरे सारा सब बता दिया। कड़े के धरया है, कड़े अपनी रसोई है, कड़े उड़ा बेडरूम सै, और बस दो चार दिन में तन्ने बेरा पट जाएगा अपना कड़े घेर सै और कै भैंस बंध रही है, ठीक है? ठीक है सब किमे। फिर नू पूछूं थी, अपने कै कमरे हैं? मैं तो नू पूछूं थी, जो टूम है मेरी, वो टेकणी भी तो है, चाबी दे दो, मैं टेक आऊंगी। देख, कमरे तो अपने तीन सै, ठीक सै। एक कमरे में अलमारी धरी है, उसमें तो माँ की टूम सै, उसने छेड़िए ना, ठीक सै। और रही बात, जड़े मैं धरया करूँ, छोटी सी अलमारी सै भीत में, उसमें धर दी अपनी टूम तू, और ताला दिए लगा। हाँ, तो फिर मैं भी तो आप तै नू ए कहूँ, चाबी दे दो और मैं टूम उसमें टेक दूंगी। ले, मन्ने टूम ए दे दे ना, मैं धर दूंगा। क्यों तू दुखी हो यार? आप क्यों दुखी होने लाग रहे हो? मेरी टूम है और मैं आप टेक दूंगी। खामखा ही परेशानी लेओगे आप तो मोर। इसमें तेरी मेरी के लाग रही है यार? ये तो देख, दो जिस्म एक जान हो गया अपनी, ठीक है? इसी तन्ने थी, इसी मन्ने थी, और तू ना, मन्ने को राजी राजी रहिए, ठीक सै? जमा तन्ने न्यू आंख्यां की पलकां पर राखूंगा। हाँ, हाँ। वो तो ठीक है, आप थक रहे हो, आप आराम कर लेंदे। और लुगाई पतोहियां का तो काम इसा होया करे, अक्सर रात हो जाए तो दिन हो जाए, उसने तो काम करना ही जरूरी है। अरे तू, मैं इसा कोन थक रहा। अरे मैं जाऊंगा यार दोस्तां में एक बार, ठीक सै? मैं आऊंगा 1.5 घंटा लेट। ना, यार दोस्तां धोरै जरूरी है के? अरे। एक दो दिन बाद चले जाइयो, एक तो ब्याह की थकान हो रही है। डार्लिंग, समझ्या कर तू, ठीक सै? ये माड़ी सी थोड़ी सी घूंट घांट मार के आऊंगा, ठीक है? माड़ी सी तन्ने बेरा चोचले करांगे। देखो, मन्ने है ना इस तै, जो के बोलो घूंट घाट, इस तै एलर्जी है, ना पी के आइयो। तू एलर्जी ने तू रहने दे, कोई दिक्कत ना है। चल मैं बियर पी आऊंगा, ठीक सै? दारू ना पीता मैं। अच्छा, मेरे खातर या दारू कोन छोड़ सकते? अरे मैं तेरे खातर मैं संसार छोड़ दूं और तो बोल। बस भी आज दारू आज तो बंद है आपकी। ये मैं नू कहूँ, दूध ल्या दूँ गरम करके ना। ना, तू और एक काम कर, दूध ना रहने दे, तू आज पी लेण दे बस, ठीक है? अरे जिंदगी में पहली बार और आखिरी बार आज पीऊँ मैं, ठीक सै? तन्ने बेरा मेरे यार बाट देखण लाग रहे हैं, अक उसका ब्याह हो गया। अच्छा, हाँ। यार जरूरी है, लेकिन जो घर आली आई है नई नवेली, उससे दूर जाओगे? यार, किसी बात कर रही है? मैं तो तेरा ही हूँ, और कहती हो ना तो मैं तो रोटी भी छोड़ दूँ। ना, रोटी कोन छोड़नी, नू कहूँ, जब पी के आनी है ना, तो दो दिन बाद पी आइयो। ले, इब दूध गरम कर ल्याऊँ और आप फिर सो जियो। फिर दो दिन बाद के पीना होता, टाले कर दूंगा, पीता ए कोनी फिर मैं। फिर ठीक है। हाँ, इसी भड़क क्यों ले रही है? अर ले, तू चाबी मांगे थी ना, चाबी तो। अच्छा, नू पूछूं थी, उसमें टूम आपकी कितनक धरी है? कदे का दिन नीचे पड़ जावे। अरे सुन मेरी बात, मेरी दो तीन तो गुट्ठी धरी है उसमें, एक चैन धरी है। अच्छा। एक कड़ा धरया है, आए ध्यान, बस इन चीजां तो संभाल के राखिए। अरे जो माँ की तिजोरी है रुआ, उसमें टेक आंदी मैं तो। अरे तू फिर बेरा है, जे सारी लुगाइयां की एक जगह टूम होगी ना, तो ढूंढण में भी आसानी हो जाओगी। कोई दिक्कत ना है, दूसरे कमरे में है माँ की टूम, ठीक है? उठै उसकी चाबी? उसकी चाबी उठै ए है, जो ऊपर अलमारी के ऊपर ना एक वो धरया है, के होया करे एक कट्टा के नीचे चाबी सै। हाँ। ठीक है, ये आप आराम कर लो, ले मैं दूध ताता कर ल्यूँ। डट जाएगा भाई। ठीक है, इब भाभी भी जागे, भाई भी जागे, माँ भी जागे, सारे जागे एक मिनट में। मैं न्यू कहूँ, तू एक बार बैठ के बतला तो ले यार मेरे साथ। तो बतलान लाग रही है। इब एक बात बताओ, इब शुक्र है मन्ने रोक ली, अर इब जे चले जांदे तो यार दोस्तां धोरै फेर। सो गया के? सो गया। माए, ए माँ। अरे के सै? उसने कह दे ना, चा बना देगी। चा बना देगी? फिर तू ए कह दे रे, वा के सुत्ती उठी सै इबे। आवां आंख्यां नै मसलदा। सुत्ती उठी है के? ये छोरा भी बावला हो गया, मन्ने लागे। खाट पे कोई ना माँ। ठीक है, मेरी भाभी सती घेर में तो ना गई है? घेर में तो मैं जा रही थी, तेरी भाभी तो घर नै सै। क्या हो गया? भाभी। हाँ? तेरे सती घेर में ना गई वा? मैं तो घरां ए गड्डू थी, मैं तो कित्ते ना गई। क्या हो गया? तो वा कित गई तो? हैं? वा तो उठी ए कोन्या रे। अच्छा, देख ले ना बाबू, देख ले, पड़े सै, देख ले, मैं कोई झूठ बोलूं? फिर गई किते? इसी बात के बता, कोई जादूगर थोड़ी है। फिर कित जा थी? ममता, घर में देख ले और किते। और किते ना। नू बता, उसने तो बाहर भीतर का भी किमे ना बेरा लिया, किमे काम ए कर दी हो। बाहर भीतर का माँ सारा बेरा था उसने। सारा बेरा था? हाँ, मेरे तो उसकी अलमारी की चाबी भी ले ली थी उसने। चाबी ले ली थी? हाँ, बोली मेरी टूम धरूंगी। ममता! हाँ। माँ, रुपये कोनी वे। रुपये कोनी? हाँ। रुपये कड़ गए तो? और चाबी तो उसके धोरे थी अलमारी की, रुपये कित गए, पूछ भी आपने से। अरे, के रोला मचा रखा सवेरे सवेरे, के हो गया? किमे रोला कोनी बाबू? रोला कोनी? बहू कोनी, और ना अलमारी में पीसे, धेली, टूम, किमे कोनी। हाँ, या के बनी? बेरा कोनी, तो फिर 11, 11:30 बजे ताईं तो थी ए, पाछे मैं पानी पीने खातर भी उठ्या था। बेरा पाट गया मने, वा करगी सौदा साफ। अर किसे ने ठीक कही सै स्याणा माणस ने, नू कहा करे सै, गां न्याणे की अर बहू ठिकाणे की। ये मोल की बहू तो नू ए करे, मैं पहली डर लाग गया था मने इस बात ते। तो के करूं स्याणा, मैं तो न्यू सोचूं थी दुनिया का रही सै। पंदड़ी कोनी, और घर का जो भी ज्वेलरी थी और पीसे पासे थे, वो कुछ ना पाण लाग रहा। ये ले, कर दिया ना सत्यानाश। गलती तो बाबू मेरे तै होगी, चाबी दे दी मैंने उसने अलमारी की। तू भी आंदे बन गया तीस मार खा। नू बता, कै साल होगे इसने आई नै, आज तो इसने चाबी कोनी संभाली सै चौधर की। तो माँ वा मीठी मीठी बात करके ना, हाँ। बोली, "मैं मेरी टूम भी धर दूंगी, माली भी इकट्ठी धर दूंगी।" दुखवा दी घर की माता सी। धर दी बेटा, खूब धर दी, उसका धड़ में। माँ, रिपोर्ट कर दो चालू, नू काम कोनी चाले। के आओगा भाई रिपोर्ट में? बदनामी होगी रिपोर्ट में तो। रिपोर्ट तो कर दे बाबू, कम से कम लक्की तो फंसेगा। हाँ, फंसेगा, उसकी तो मैं देही तोड़ूंगा जाके ना, अर मेरे रुपये ल्याऊंगा, हैं? फिर तन्ने तो सोचनी चाहिए थी थोड़ी बहुत, हैं? मैं सोची। इसने के सोचनी चाहिए थी बाबू, बेरा कोनी तमने इसका, था बावला यो। अरे मैं नाटू था तेरी माँ ने, फिर कोनी मानी ना, छोरा ने ब्याह दे, चाहे मोल की ल्या दे, फिर मेरा छोरा का बहू ल्या दे, ले, हैं, बहू भी ल्या दी, और रुपये भी गए, जेवर भी गए, और यो कुआरा कुआरा लठ रह गया। किसी बहू ल्या दी? वाह, बात सवा तो एक रात की ए बहू थी। ए माँ, छोड़ ने, लिख रहे थे अपने कर्मा में। बाबू, मैं रिपोर्ट करा के आऊं, लक्की ने ठुआओ, नू काम कोनी चाले एक बार। हाँ, चल।